मेहर मौगा भतार मिलल बाटे रामा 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 पूरा टोला में चोर हो गई। रिकॉर्डिंग बाय बादशाह स्टूडियो अरवल। सखी पियवा कमजोर हो गई, संग के गोतनी लड़कोर हो गई। मेहर मौगा भतार मिलल बाटे राम पूरा टोला में शोर हो गई। मेहर मौगा भतार बाटे मिलल राम पूरा टोला में शोर हो गई। सखी पियवा कमजोर हो गई, संग के गोतनी लड़कोर हो गई। मेहर मौगा भतार मिलल बाटे रामा पूरा टोला में शोर हो गई। मेहर मौगा भतार मिलल बाटे रामा पूरा टोला में शोर हो गई। रामा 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 पूरा टोला में शोर हो गई। डीजे नीरज बाबू पहाड़पुर गद्यानी। का कहीं पियवा में बहुते बा कमी, बन कम